शहर ते बलसंदो शाल भी हर वसे ओ मुंहिंजो ईंदड़ नसुल सिंध आजीब से ओ शहर ते बलसंदो शाल भी हर वसे मुंहिंजो ईंदड़ नसुल सिंध आजीब से मूंखे कसम वारा जादा हर जो जंहिं रस्तो रोकियो कायर जो मूंखे कसम वारा जादा हर जो जंहिं रस्तो रोकियो कायर जो मूंखे कसम शाह इनायत जो मखदूम बिलावल जेरत जो जिते पीड़ियो वियो न घाणे जो जद मारियो वियो न ठाणे जो मूंखे कसम नज़ीर बासीअ जो मूंखे कसम नज़ीर बासीअ जो ऐं भुटे वारी फासीअ जो मूंखे कसम नज़ीर बासीअ जो भुटे वारी फासीअ जो मीर ऐं फाज़िल राहूअ जो शाह बदन जे शहीदनि जो तिन ॿोलीअ वारनि प्यारनि जो ऐं टोड़ीअ वारनि यारनि जो मोरे में हड़वारनि जो मोरे में हड़वारनि जो ऐं नाथनि शाह जे ॿारनि जो दादू वारनि प्यारनि जो सकरंड वारनि जुंगनि जो लाखाटी अड़भंगनि जो मोरे मेहड़ वारनि जो ऐं नाथनि शाह जे ॿारनि जो टोड़ीअ वारनि प्यारनि जो ऐं ॿोलीअ वारनि यारनि जो सकरंड वारनि जुंगनि जो ऐं लाखाटी अड़भंगनि जो मूंखे कसमो अटंडे बहावल जो ऐं हाकिम ज़ादीअ ज़ैगुल जो जेके पंहिंजो पाण त साड़े ॾियूं पर दुश्मन फासीअ चाढ़े ॾियूं मूंखे कसमो सिंध जे बेलनि जो ऐं बेलनि जे खाड़ेलनि जो जेके ज़ोरीअ डाकू ठाहिया विया ऐं दोखनि सां पोइ मारिया विया मूंखे कसमो सिंध जे जेलनि जो ऐं बंदि पियल अरबेलनि जो तिन चकरनि फासीअ घाटनि जो ऐं वधंदड़ दिन में घाटनि जो मूंखे कसमो सिंध जे नारीअ जो इल्ज़ाम लॻो जंदे कारीअ जो बाबे मुर्शई भाव थां बेदर्दीअ सां मारी वई बेकफनी हीअं पूरी वई ॼणो हिक बूटे जी टारी हुई कंहिं को न रुनो जॾ मुंद पुठी ऐं छाही कंहिं न उन्ही ते बुठी मूंखे कसम वकुर्ब कहाणीअ जो हुन नूरी मच्छी हाणीअ जो तिन ससुअ वारनि सूरनि जो तिन सुणीअ वारनि तिन ससुअ वारनि सूरनि जो मूमल वारनि पूरनि जो सुणीअ वारनि खेड़नि जो सामूंडनि जे बेड़नि जो मारीअ जे तिन मारनि जो सिमन जो रे ॿारनि जो मूंखे कसमो जाम तमाचीअ जो ऐं दुखियल शहर कराचीअ जो कराची जो शहर असांजी